मादारीहाट प्रखंड अंतर्गत प्रधाननगर गांव कर एगो आदिवासी परिवार भुटकू मुंडा कर जमीन के पिछले बहुत सालों से कुछ गैर आदिवासी मन द्वारा अवैध कब्जा करे कर आरोप है। ये परिवार अपन जमीन के बचाई कर लागिन मदद कर गुहार लगा से कारण से बीते 23 मार्च शुक्र दिन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर साथ साथ उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन मादारीहाट बटले भी ये परिवार कर मदद कर लागिन पहुँचल। ये दिन विशेष रूप से उपस्थित रहा रोनू महली, विश्वजीत बारा, विष्णु राव और भी बहुत सदस्य बने। हमरे मन आज सबसे पहले मैं परिचय देबो सबके जितना आदिवासी के जोहार, जय जोहार। जोहार क्षेत्र आदिवासी में जय जोहार। हमिन हिया आज एक ठो हमिन कर आदिवासी भाई का समस्या लेके आहिन, जेकर विगत कई साल से जेमन गैर आदिवासी मन उकर जमीन में कब्जा करके बैठ रहा है और उकर डरा एक धमका एक शायद बहुत प्रकार का अत्याचार करके उकर ऊपर अन्याय करना है और उकर जमीन के कब्जा करके रख रहा है। वो एकले आदिवासी यहाँ होए कर बजाय से उगो कोनो कार्य नहीं सकत रहा बहुत साल से। तो हमिन मनठिन गेलाक उगो और कहलक जे हमिन का जे मोर जमीन है, मोर जमीन में तुहिन गो तहिन मदद कर देबा। तो हमिन जितना भी संगठन आई हमिन का खास आदिवासी अखिल भारतीय विकास परिषद से हमिन गो आयली और भी जेमन संगठन से आए हमका भाई मने यहाँ आसे पासे का जे आदर्श जे संगठन करे ना उमन से हमिन को बातचीत कर ली। करे कर बाद में हमिन को आली यहाँ समस्या का है जान ली। जाने कर बाद में देखा थी उकर ने सब जितना कागज पत्र सब उकर पूर्वजों कर जमीन है के उकर बाप दादा का नाम में खतियान है, फिर भी उमने दूसरा आदिवासी गैर आदिवासी मने कब्जा करके रही है। तो हमिन को से लगिन आज एक ठो निर्णय ले ली और निर्णय लेवे कर बाद में आज हमिन जमीन में आली। आवे कर बाद में यहाँ सुने गेलक जे कि बहुत जन कर जगह आसपास से मन के उमन जेमन कब्जा करके रख रहा है, केको जमीन देवे कर लालच से, केको पैसा देवे कर लालच से वो जमीन के कब्जा कर रहे हैं आसे पासे कर। लेकिन आज हमिन यहाँ आली घर जाने के पाली उस चीज मन के और हमिन आज कब्जा कर ली और हमिन आज यहाँ झंडा लगा ली। आने वाला दिन में अगर क्यों हर भी आदिवासी कर जमीन में ऐसे ना करो, हमिन कर एक तरफ सरकार को जमीन कर पट्टा देवो थे लेकिन एक तरफ हमिन कर जमीन के लुटाल जाते, तो ऐसे अन्याय नहीं हो हमिन के साथ, हमिन कर आदिवासी समुदाय के साथ में। हमिन चाहिए सरकार से भी गुजारिश करो ये सब गरीब आदमी मन के देखो एक नज़र, जे मन पॉलिटिशियन अगुआ मन भी हैं उनसे से भी गुजारिश करे जे तनिक हमिन कर आदिवासी बटे एक बार नज़र घुरा, जे कि हमिन कर आदिवासी ये सब माने माहौल से अच्छा से रह सकबे, जे कि उमन कर साथ अत्याचार ना हो, अन्याय ना हो। रौरे के परिचय? मोर नाम है के विष्णु महाली, मोर नाम रोनू से परिचय है के मैं गोपालपुर का रह अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद से हमें जुड़ा है। जय जोहार। मोर नाम भुटकू मुंडा। मोर जमीन का समस्या है जे मैंने पूर्वजों का 9-10 बीघा जमीन है मोर। इस जमीन के गैर आदिवासी मन मैंने हस्तक्षेप करत रहे। तो इस जमीन के इका से पहले मैं भी दखल कर रहा हूँ, दखल करे के बावजूद भी आदमी मन फिर से दोबारा दखल कर ले। तो मैं एकला होने के कारण से मैं मोर आदिवासी विकास परिषद के मैं मैंने सहयोग ले लो और आगामी काल यदि ये जमीन के ऊपर कोई यदि हस्तक्षेप करवाए होने से मैं मोर ये विकास परिषद का जितना भी मोर सदस्य मना है जे जहीं कर भी हो, हाँ मैं उमन से मैं सहयोग लेबो और दरकार पड़ी तो मैं कोर्ट का दरवाज़ा भी मैं खटखटाबो। जय जोहार।